नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु तआला फ़ी कलामिहिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मा अताकुमुर रसूलु फ़ख़ुज़ूहु वमा नहाकुम अन्हु फंतहू। सदक़ल्लाहुल अज़ीम। सम्मानित सुधी, আজকে আমার বিষয়বস্তু হলো জাদু সংক্রান্ত। বর্তমানে জাদু ইত্যাদি করা হয়, অনেকে জানে না জাদুটা কি জিনিস, জাদুর বিষয়ে শরীয়তে কি হুকুম আছে, আমাদের জানা দরকার আছে। তাই আমি বর্ণনা করব ফতোয়া থেকে, ফতোয়া এ বিষয়ে কি বলেছে। सवाल, जादू अगर कोई खुद करे, प्रश्न यदि जादू केउ निजे करे या दूसरे से चलवाए বা কারো কাছ থেকে করায়, उसका शरअन क्या हुकुम है, शरीयत और विधान की, उसका निकाह बाकी रहता है या टूट जाता है, निकाह থাকবে বিবাহ থাকবে না থাকবে না, নেজ उसकी इक्तिदा जायज़ है या नहीं, সিয়ামতি করতে পারবে না পারবে না। বাইয়িনু তুআসিরু, বাইয়িন বর্ণনা করো। अल जवाब, उत्तर, अगर जादू में कुफरिया अल्फाज हों, যদি জাদুর মধ্যে কুফরি শব্দ থাকে, या कुफरी आकीदा हो বা कुफरी आकीदा থাকে, या जादू में तो कोई बात कुफरिया ना हो, অথবা জাদুর মধ্যে কোনো কুফরি বাক্য না থাকে, मगर जादूगर उसको हलाल समझता हो, কিন্তু যে জাদু করে জাদুটাকে হালাল মনে করে, তাহলে এই ব্যক্তি কাফির হয়ে যাবে। इसलिए उसका निकाह टूट गया, এই জন্য নিকাহ নষ্ট হয়ে গেল, বিবাহ থাকবে না, বিবাহ বন্ধনটা থাকবে না, বিয়েটা যে করেছিল বউটার বউ থাকবে না। और हाकिम उसके कत्ल का हुक्म देगा, जज ওনার কি করবে, মার্ডারের হুকুম দেবে, ফাঁসির হুকুম দেবে, মৃত্যুদণ্ডের হুকুম দেবে। अगर जादू में कोई कुफरिया बात नहीं है, यदि जादूर मध्य कोनो कुफरी कथा ना থাকে और जादूगर उसको हलाल नहीं समझता, और जादूगर जादू करे उसे हलाल मने करे ना, मगर जादू से लोगों का नुकसान पहुंचाता है, কিন্তু जादूदार लोगों के মানুষকে ক্ষতি দেয়, তাহলে কাফির তো নয়, কিন্তু ফাসিক আছে। ফাসিক মানে কাবিরা গুনাহগারী, मगर सज़ा उसकी भी वही कत्ल है, किंतु उभय पक्षेर हुकुम होच्छे कत्ल अर्थात मृत्युदंड। दूसरे से जादू करवा कर लोगों में फसाद करने वाला, अन्य व्यक्तिर द्वारा जादू कराय समस्या का सृष्टि करे समाजे और नुकसान पहुँचाने वाला का हुकुम भी यही हुकुम है। और समस्या मान मानुषेर मध्य क्षतिग्रस्त कराय, তাহলে তাদেরও ওই হুকুম কী হবে, কতল হবে। কে उस अमल को हलाल समझता है तो काफिर है, যদি হালাল মনে করে তাহলে কাফির, আর যদি হালাল না মনে করে তাহলে ফাসিক। दोनों सूरत में वाजिबुल कत्ल है, তাহলে এই দুটো ব্যাপারেই, দুটো অবস্থাতেই জাদুঘরকে মৃত্যুদণ্ডের হুকুম বাধ্যতামূলক। बल्कि कोई औरत एक काम करे तो उसको भी कत्ल किया जाएगा, यदि कोनो महिला काज करे ताको कत्ल करा हबे।
जबकि मुर्तद होने वाले औरत की सज़ा कत्ल नहीं है बल्कि कैद है। किंतु जो मुर्तद है औरत কোনো औरत যদি मुर्तद हो जाए তার হুকুম কি कत्ल ना कि कैद जेल হবে। उससे मालूम हुआ कि जादू की सज़ा इत्तदा है। उससे मालूम हुआ कि जादू की सज़ा इत्तदा से भी ज़्यादा सख्त है। जादू सज़ा হচ্ছে मुर्तद থেকেও কঠিন। কেন मुर्तद হলে তার হুকুম কি কতল নয় বলকে কতল নাকি कैद করা, আর जादू কতল হুকুম কি कतल। अलावा सी इत्ताद से जादू की सज़ा उस लिहाज से भी दे सकते हैं कि मुर्तद तौबा মা जादू की এখানে বলা হচ্ছে मुर्तद तो तौबा तो कबूल है किंतु जादूगर तौबा कबूल है ना, यानी गिरफ्तार होने के बाद उसने तौबा कर ली तभी कत्ल किया जाएगा। যদি যে জাদু করে জাদু করার পরে যদি ধরা পড়ে যায় তারপরে তওবা করে তওবাটা যদি তওবা করে ফেলে তওবা করার পরেও তাহলে কী করা হবে কতল করা হবে। इला अजी इत्ता जादू की सज़ा उस लिहाज से भी सकते कि मुर्तद की तौबा कबूल है मगर जादूगर की तौबा कबूल नहीं होती। বলা হচ্ছে মুরতাদের তওবা কবুল করা হয়, জাদুঘরের তওবা কবুল হবে না। অর্থাৎ গ্রেফতারের পরে তওবা যদি করে ফেলে তবু ওকে কী করা মৃত্যুদণ্ড দেওয়া হবে। अलबत्ता गिरफ्तारी से पहले तय हो गया तो যদি জাদুঘরকে যখন গ্রেফতার করা হবে গ্রেফতার করার আগে যদি ও তওবা করে নেয় তাহলে কতলের হুকুমটা মানে মৃত্যুদণ্ডের হুকুমটা থাকবে না। ये तफसील हुक्म कत्ल के बारे में है। आज़ाब आखिरत के बारे में बहस है, तौबा कबूल है বলছে আযাব আখিরাতে বিষয়ে তো তওবা করতে হবে কিন্তু কতল को হবে। इस शख्स को इमाम बना जायज़ नहीं, एमन व्यक्ति के इमाम रखा जाए ना जायज़ नয়। अगर काफिर है तो उसकी इक्तदा भी नमाज सही नहीं है, जित काफिर हो ताहले उसकी इक्तदा ठीक হবে ना। और फांसी की इब्तिदा में नमाज हो जाती है मगर उसकी इमामत मकरूह तहरीमी है। फांसी की इब्तिदा नमाज हो जाए किंतु की मकरूह तहरीमी है ना, हराम काचाकाची। बहर सूरत उसको इमामत से माजूल करना फ़र्ज है। वही इमाम के मस्जिदे इमाम रखा যাবে না, ওই পদ থেকে ওনাকে হাঁটিয়ে দিতে হবে, এটা বাধ্যতামূলক ফরজ। কলা ফিল আল্লাহ ওয়াল কাফি বিসবাবি ইতাকাদ শাহর ইলা আখির। রদ্দুল মুহতার সফা পৃষ্ঠা নম্বর হচ্ছে 305 জিল নম্বর 3 মানে খণ্ড নম্বর 3। ওয়াল আল্লাহ ইবনে আবিদিন রহিমাহুল্লাহ सदुश हाशिया अला शरीत तनवी बाद तवील सुम्मा अन्नहु लाज़िम मिन आदमी कुफरी इला आखिर मुताल जिल्द नंबर 1 सफ़ा नंबर 42। তাহলে বোঝা গেল জাদু করা হচ্ছে কুফরি, বিস্তারিত বর্ণনা করেছি। তাহলে নিজে জাদু করুক বা অপরকে জাদু করাক, ঠিক আছে। তাদের হুকুম কি বললাম মৃত্যুদণ্ড, আর যদি ওইগুলো হালাল মনে করে তাতে কাফির বিবাহ সব ইত্যাদি সব শেষ হয়ে গেল। আমি বিস্তারিত আলোচনা করেছি। ভালো থাকবেন, সুস্থ থাকবেন।